വ്യക്തമായി ശ്രദ്ധിക്കുക. ട്രെയിൻ നമ്പർ 16345 ലോക്മാന്യ തിലക് തിരുവനന്തപുരം നേത്രാവതി എക്സ്പ്രസ് കായംകുളം ജംഗ്ഷൻ 3ാമത്തെ പ്ലാറ്റ്ഫോമിലേക്ക് എത്തിച്ചേർന്നിരിക്കുന്നു. यात्रियों कृपया ध्यान दीजिए, गाड़ी नंबर 16345 लोकमान्य तिलक तिरुवनंतपुरम नेत्रावती एक्सप्रेस कायमकुलम जंक्शन प्लेटफॉर्म नंबर 3 पर आप उपस्थित हैं. Your attention please. Train number 16345 लोकमान्य तिलक तिरुवनंतपुरम नेत्रावती एक्सप्रेस has arrived at Kayangulam junction, platform number 3.